कट गए। देख ना, देख ना। रुक जा, एला कट कर। आवाज आत कि नहीं आत, एला बस चेक करना है। नोटिफिकेशन भी नहीं आया अभी। जय जोहार संगवारी हो। अभी कैसे आ रही भाई नोटिफिकेशन है सब में? लाइव आ रहे तो कैसे नोटिफिकेशन आ रही से? अभी कैसे नहीं आ रही नोटिफिकेशन? फिर से चालू करो का नेट ला? शायद आ रही सब भी। आ रही से कट के का? कट गयो। मोर में कट जैसे मैसेज है, चालू से नहीं खुल चले। हाँ, रुक जा, अब दिखाई लाइव। 4G network नहीं का होत यार? 4G नहीं चले अब अच्छा से। कहीं नहीं लगा। जय जोहार संगवारी हो। अब आत आवाज, बाप रे, इतना परेशान हो गए रहे भाई, सच्ची। संगवारी हो, बहुत ज्यादा परेशान हो गए मैं। चार बार हो गए मोर लाइव ला काटत काटत, लाइव वीडियो ला चार बार पूरा काटे हो, तेकर बाद जाके आवाज ला फोन कर। चार बार पूरा कट करे, तेकर बाद जाके एकदम ज्यादा परेशान हो गए मैं। हाँ, मोर लाइव वीडियो पता नहीं कैसे आवाज नहीं आते से, एक बूंद आवाज नहीं आते से। अभी 29-30 झन संगवारी मन जुड़े रहिस ना, तो संगवारी मन भी कमेंट करके नहीं बताते कि तोर आवाज नहीं आत रहिस करके, है ना। कौन कौन संगवारी हो लाइव वीडियो में, जल्दी से कमेंट करके बताओ। तो अभी 29-30 झन संगवारी मन जुड़े रहिस हबे, चार पांच झन के, तीन चार झन के आ रहिस हबे मैसेज। ओकर बाद ना पता नहीं का हो गए रहिस हे, तो मोर लाइव वीडियो में आवाज ही नहीं आत रहिस हे। संगवारी कौन कौन जुड़े तेला कमेंट करके बताओ जल्दी से। 2 दिन बाद लाइव आ हों और एकदम ज्यादा परेशान हो गए हों। आधा घंटा हो गया संगवारी, मोर टाइम वेस्ट हो गया इसने। 12 बज के, वही 12:15 बजे, 12:15 भी नहीं बजे रहिस हबे, 12 बज के कुछ मिनट हो गए, लाइव वीडियो आज चालू करत रहे हों, तो अभी तक ले आवाजें नहीं आत रहिस, तो अभी जो है ढंग से आत है आवाज। जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो लाइव वीडियो में। कौन कौन संगवारी जुड़े थे मन कमेंट करो, बताओ। अब तो, कहाँ से हो आप? रायपुर जिला से भाई। आप मन कहाँ से हो? यादव जी, हाय, हेलो। संगवारी हो, आप मन कहाँ से हो? नवा संगवारी जुड़े हो तो कहाँ से हो आप मन, कमेंट करके बताओ। बहुत ज्यादा परेशान हो गए मैं भी, लाइव आत रही हूँ ना तो आवाजें नहीं आती। तीन बार और चौथैया बार में ऐ संगवारी हो, तीन बार लाइव आ गए हूँ, समझ में नहीं आत रही। आप मन कहाँ से हो संगवारी हो? फिल्टर लगा दो, फिल्टर। देखो, मैं रायपुर से। कहाँ से हूँ मैं? रामनगर से हूँ। अच्छा, रायपुर जिला से हूँ मैं। मतलब गांव से हूँ संगवारी हो, लेकिन रायपुर जिला से हरों, इसे करके बताया हूँ आप मन ला। संगवारी हो, नवा संगवारी मन जुड़े हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो आप मन हा। संगवारी हो, अभी 30 झन पूरा जुड़े रहिस हेबे ना, वीडियो नहीं आ, मतलब जो है आवाज ही नहीं आ रही थी वीडियो में, ओकर कारण से मोला जो है फिर से चालू करे पड़िस हे लाइव वीडियो, है ना। तो आज जो है संगवारी मन जुड़तेच नहीं है। रायपुर रामनगर से हूँ आप? मैं भी रायपुर से हूँ। अच्छा, मैं गांव से हूँ लेकिन रायपुर जिला हरे हमर। मैम, आपका खाना पीना हो गया? हाँ, मेरा हो गया खाना पीना। आपका हो गया खाना पीना? तो संगवारी हो, नवा संगवारी मन अगर जुड़े हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू। यादव जी, आप मन अगर नवा संगवारी हो तो चैनल ला जरूर से मोर सब्सक्राइब कर दू और वीडियो ला अपन सब झन लाइक कर दू, है ना। तो सपोर्ट करो, नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू संगवारी हो। आज जो है ज्यादा झन जुड़ते नहीं है संगवारी हो, मोर लाइव वीडियो में जुड़े नहीं, लेकिन बताओ ना आप मन ला कि आवाज़ें नहीं आती, इसे करके बहुत ज़्यादा परेशान हो गए। 2 दिन बाद लाइव आऊँ मैं, तीसरइया दिन मैं आज 12 बजे आथों वैसे मैं लाइव, लेकिन बिजी रहे ओकर कारण से 2 दिन बाद आहों लाइव। अभी 2 दिन आएच नहीं रहे हूँ, कल परसों लाइव ही नहीं आ रहे हूँ। और संगवारी हो, जल्दी जल्दी कमेंट करके बताओ आप मन ह कहाँ कहाँ से हो तेला। और मौसम कैसे है रायपुर के यादव जी? बारिश वारिश होत कि कैसे है मौसम ह? हाँ जी मैम। अच्छा, इंस्टाग्राम में क्या बोल रहे हो आप? वापस इंस्टाग्राम करके। संगवारी हो, जुड़े हो लेकिन कमेंट नहीं करत हो, तो आप मन कमेंट करके बताओ कि कहाँ से हो आप मन तेला। और वीडियो लाइक कर दो संगवारी हो, और नवा संगवारी, मक्खी ना दिमाग खराब कर, नवा संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब कर दो। हेमू, हाय, आप कहाँ से हो? रायपुर जिला से भाई। आप मन कहाँ से हो हेमू? आप इंस्टाग्राम चलाती हो? हाँ, चलाती हूँ ना इंस्टाग्राम। इंस्टा आईडी है मेरा पायल साहू 2059। तो नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू और वीडियो ला सब झन लाइक कर दू संगवारी हो, सपोर्ट करो आप मन, है ना। तो जेन मन ह चैनल ला सब्सक्राइब नहीं करो ते मन कर लो संगवारी हो जरूर से, और जल्दी जल्दी कमेंट करो आप मन ह संगवारी हो। मौसम कैसे आप मन साइड के, बारिश वारिश होत कि नहीं होते? जय जोहार। भुला गेस का? नहीं भुलाओ राकेश वर्मा, आप मन तो लाइव वीडियो में जुड़ते रहत हो, नहीं भुलाओ। बताओ का करत हो आप मन ह? खाना पीना हो गे? 2 दिन बाद आऊँ लाइव, वो भी ना एकदम परेशान हो गए रहे हूँ। चार बार लाइव आऊँ तब जाके आवाज, इसे आवाज ही नहीं आत रहिसे। सुन तो, हाँ बता ना। मैं बलौदा बाजार से। अच्छा, खाना हो गया है, खेत में दवाई। अच्छा, आपका इंस्टाग्राम आईडी बताओ ना। मेरा इंस्टा आईडी है पायल साहू 2059, 20 और 59। पायल साहू 2059 ऐसे करके मोर अबाउट में जाके देखू ना, तो वहाँ भी लिंक मिल जाई आप मन ला, है ना। मोर चैनल के अबाउट में जाके देखू तो मोर इंस्टाग्राम के आईडी के। संगवारी हो, नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दो और वीडियो लाइक कर दो, जुड़े रहो लाइव वीडियो में बने रहो, है ना। जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी, अइसन समझ में नहीं है का बोलो, ऐसे लगथे। आप मन के कमेंट आथे ना तो रिप्लाई करबे तो ठीक लगथे, ऐसे अकेला अकेला का बड़बड़ाओ, ऐसे टाइप के समझ में नहीं आए, है ना। तो आप मन ह कमेंट कर करके बताया करो। और बताओ संगवारी हो। राकेश वर्मा, आप मन के खाना पीना होगे? बारिश वारिश होत कि नहीं होत आप मन के साइड? जल्दी से जुड़ो संगवारी हो लाइव वीडियो में। Thank you, जे मन वीडियो लाइक करे हो, ओमन ला बहुत बहुत धन्यवाद। आप मन कमेंट करके बताया करो संगवारी, ऐसे हम का बोलो, अकेला अकेला कुछ भी समझ में नहीं आए, है ना। अउ आप मन के जब कमेंट आथे ना, तब आप मन के रिप्लाई करथन, तब ठीक लगथे, आप मन से बातचीत होथे तब। अउ वैसे में ना लाइव आ जाथन अउ कुछ बोलो नहीं तो अकेला का बताओ, का बोलो, ऐसे रहथे ना, तो समझ में नहीं आ। तो आप मन ह कमेंट करो जल्दी जल्दी से। अतना झन जुड़े संगवारी, 21 झन, लेकिन कोई तो कमेंट करो। आपका इंस्टा आईडी। अउ बताओ संगवारी हो, हेमू जी, आप मन कहाँ चल रहे हो? राकेश, घाम हो गया है अभी तो सर्दी। हाँ, सर्दी में ठीक हो जाथे, फिर सर्दी पकड़ लेथे। वो आज कुछ ज्यादा ही बढ़ गया सर्दी में। मौसम के कारण एकदम अजीब लगत। का सब्जी खाए हो राकेश वर्मा आप मन हा? यादव जी, आप मन कहाँ चल देव का? संगवारी हो, जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो। आप मन नवा संगवारी मन जुड़े ते मन हा कोई कमेंट ही नहीं करो। बहुत दिन बाद होथे हव, 2 हफ्ता बाद। रुक्मणी साहू, बहुत अच्छी लगथे पायल तोर वीडियो मन। Thank you दी, बहुत बहुत धन्यवाद प्रीति दी। देखे करो सब झन मोर वीडियो ला। आज पता नहीं ज्यादा झन संगवारी मन जुड़तेच नहीं है, अउ ना अभी चार बार होगे मोर लाइव आवत ना, तो ए चौथइया बार आवाजे नहीं आत रहिसे करके सब झन के, मतलब पहली शुरू आवाज नहीं आत रहिसे करके कमेंट करे, ओकर बाद फिर से आहों, तो फिर से आवाज नहीं आत रहिसे, फिर से तीन बार ले आवाजे नहीं आत रहिसे, ओकर बाद ना चौथइया बार में दिमाग एकदम ज्यादा खराब हो गइस हवे, तब जाके आवाज आइस हवे। पता नहीं मोर मोबाइल ला का हो गइस, म्यूट में भी नहीं करे रहेंव ना, म्यूट में करते तेकर कारण नहीं आता आवाज, इसे करके बोलतिस त। भिंडी सब्जी, अच्छा। कल के बनाए हों दी, ये पचकोसी यात्रा आए रहिस ना, तो आधा अधूरा बनाए हों, तो एडिट नहीं करे हों, एडिट करूँ ना फिर डालहूँ वीडियो ला। भिंडी सब्जी बनाई। अच्छा, आप मन का करत हो, खाना पीना होगे प्रीति दी? मंदिर वंदिर नहीं गे रहे हो का कल? भिंडी सब्जी बनाई, हाँ, हमारे यहाँ में कल रात में बनाए रहे भिंडी सब्जी, और अभी पत्ता गोभी हरे। हाँ, होगे। अच्छा। का सब्जी बनाए रहे ते ह? जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो, असन मैं लाइव वीडियो बंद कर दूँ, मोला असकट लगथे बिना मतलब के, मतलब संगवारी मन जुड़े रथे लेकिन कमेंट नहीं करे ना तो मजा नहीं आए। का का बोलबे, अकेला अकेला समझ में नहीं आए, तो जल्दी जल्दी कमेंट करो आप मन हा। सूखा भिंडी अउ खट्टा भाजी, अच्छा एक नंबर लगथे। मोर भिंडी मोर बहुत पसंद है, अउ खट्टा भाजी भी एकदम अच्छा लगथे। अमारी भाजी हरे का? एक ठो आथे खट्टा भाजी जो अभी के सीजन में बनथे। पहली ना खट्टा भाजी में सब, मतलब भाजी, सब भाजी मिला के ना मोला सबसे तो कुसुम भाजी, सबसे मोर फेवरेट कुसुम भाजी सबसे बेस्ट लगथे भाजी में। अउ ओकर बाद अमारी भाजी लगे ना। अउ अब जब से एक ठो भाजी खा, अभी जो जेकर सीजन अभी रहथे खट्टा भाजी एक ठो, तो ओ वाला ज़्यादा ना अच्छा लगथे, अमारी भाजी से भी ज़्यादा अच्छा। जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो, कमेंट करो, आप मन कमेंट करे करो, जुड़े बस रथो, है ना, मजा नहीं आवे इसने बातचीत नहीं होता। मन का सब्जी खाए हो? मैं हा बताए हो संगवारी, पत्ता गोभी खा हो इसे करके, पत्ता गोभी अउ आलू चटनी। भिंडी रात में बना रहे हैं। तबीयत खराब है, देखो मोर आँखी ल दिखत हे, मोर आँख हा, ये दे, सर्दी, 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 सर्दी कमाल है, सब ये आँख मन हा दिखत हे ना, अजीब लगत हे। आपको मैं इंस्टाग्राम पर मैसेज किया हूँ। मैसेज मत करो, जो मतलब भी, जो भी करना है, जो कुछ भी अगर बातचीत करना, कुछ भी करना है, तो आप मन कमेंट के जरिए कर सकते हो। काबर कि मैं हा इनबॉक्स काकरो मैसेज ला मैं देखो नहीं संगवारी हो, है ना, तो इनबॉक्स में काकरो रिप्लाई नहीं कर सको। मैं वो बता रही हूँ, कर सको, जब लाइव आ रही हूँ तब मैं वो सब चीज़ मोला पसंद नहीं है ना, इनबॉक्स में बात बात करना, मैसेज वैसेज करना मोला बिल्कुल भी पसंद नहीं है। तो आप मतलब जो भी बोलना है, यूट्यूब में भी कमेंट में बोल सकते हो, इंस्टा में भी कमेंट में बोल सकते हो, जो भी बोलना है तेला, है ना। लेकिन पटवा भाजी किसे, का बोलत हस? तो मैं इनबॉक्स के माफ करू, लेकिन मैं रिप्लाई नहीं कर पाऊँ अगर इनबॉक्स में मैसेज वैसेज करे हू ता। मैं देखोंच नहीं, मोर इंस्टा ज़्यादा चालूच नहीं करों, वीडियो वगैरह डालना है तभी, अगर स्टोरी स्टोरी डालना है तब चलाता हूँ मैं। और एक तो इंस्टा में वीडियो या तो फिर स्टोरी, बस दो ही नाम से मैं इंस्टा चलाता हूँ। बाकी चैटिंग वैटिंग में ज़्यादा जाओं नहीं मैं, मोला पसंद नहीं आता। डिपरा वाले हनुमान जी के भी वीडियो बनाए कर। हाँ, गे रहे हों ना ओती, लेकिन नहीं बनाहूँ वीडियो, एक आध दिन जाहूँ ना तब बनाहूँ। कल अउ जा रहे थे, पायल 2459, हाँ, पायल 2459 रे। कल मोर फ्रेंड के कॉल आइस हे, विनल जानथस का? ध्रुव हरे, वो अभी यहाँ नहीं रहा हे। पुष्पक मन के, हाँ, ओला जानत बस ते पुष्पक मन के दुकान के, मतलब ये वाला दुकान है ना, तेकर ऊपर वाला घर में रहत हे। तो वो मोला कल कॉल करिस हे, चल ना जाबो अइसे करके टीला डैम। तो मैं एकदम ज़्यादा बिजी रहे हूँ शाम का, तो मैं नहीं जाऊँ अइसे करके मना कर दे। अब एक आध बार जाहूँ ना तो पक्का बनाहूँ वीडियो ओकर। अउ बताओ संगवारी हो। हव जानथो, हाँ। हेलो, हाय। रोमैरियो रो करके लिखा है। हेलो, हाय। अउ बताओ आप मन ह। जल्दी जल्दी जुड़ो संगवारी हो। आज पता नहीं का होगे, मोर लाइव वीडियो में ज़्यादा झन जुड़ते नहीं है, मजा नहीं आइस इसने में जुड़। गुड आफ्टरनून पायल जी, गुड आफ्टरनून सुनील सिंह। हेलो, का करत हस? सब बढ़िया? बहुत अच्छा लगिस आप मन जुड़े हो तो, मतलब सब झन जुड़े हो तो अच्छा लगिस हे, लेकिन सुनील सिंह हा कुछ ज़्यादा ही, मतलब जब भी लाइव आथे ना तब जुड़थे मोर लाइव वीडियो में। नाक में खुशबू नहीं आती ना कहाथे, हव। साड़ी धरे त खुशबू नहीं आए, स्मेल घलो नहीं आए नाक में। चलो ठीक है, कोई बात नहीं, नो प्रॉब्लम, thank you, धन्यवाद बहुत बहुत यादव जी। सुनील सिंह, का करत हो आप मन ह? सब बढ़िया? Good afternoon. खाना पीना हो गया आप मन के? मौसम कैसे है आप मन साइड? सब ठीक है? हाँ। कहाँ लागत है? ये दे। ठंडा पीबे तहन माढ़ी हो। मैं पी देथों ना, मैं ठंडा ला, केला वेला सब ला खा देथों मैं, है ना, सर्दी पकड़े रथे ना, तो कुछ भी ठंडा वंडा पी देथों मैं, हाँ। यहाँ तक कि अउ सर्दी पकड़े तब ठंडा ठंडा पापा जलजीरा पानी बनिस तेला पीते हूँ आज। सब ठीक है, हाँ। संगवारी वीडियो लाइक कर दू, नवा संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब कर दू। अब 10-15 मिनट बस अउ जुड़े रहू संगवारी, ओकर बाद लाइव वीडियो बंद करहूँ। आज लाइव आए के मन नहीं करत रहिस, तब भुला गए, 2 दिन ले नहीं आना लाइव से करके। तोर तबीयत बने लगिस? हाँ, ठीक हूँ, सर्दी पकड़े हल्का हल्का। आप मन कैसे हो सुनील सिंह? मोरे हे का बोलथे, हरेली त्योहार वाला वीडियो कोन कोन देखे संगवारी हो, कमेंट करके बताओ है। अभी मोर वीडियो में अच्छा अच्छा व्यू नहीं आत, पहली वीडियो में मस्त मस्त व्यू आए। सर्दी ला मैं नहीं पकड़ सकों। दवाई खाऊं ना, दवाई। दाल मढ़ास का? भात घलो मढ़ास का? संगवारी, मोर माँ मस्त देख, मैं लाइव आए के बाद दाल बना डरी, सब्जी मढ़ा हे, दाल भी। ये सब्जी कथे या चावल, दाल अउ चावल मढ़ा हे। मोर बेटी बिजी हे, इसे के दाल अउ चावल मढ़ा हे। मोबाइल पटका गे, सब भी बज गे। अउ बताओ संगवारी हो, जल्दी जल्दी कमेंट करो, कहाँ कहाँ जुड़े नवा संगवारी ते मन हा। डीके, आप कौन से गांव से हो भाई? मैं रायपुर जिला से हूँ। मोर गांव हा, मतलब मोर गांव रायपुर जिला में ही आथे। गांव के नाम ला बता दो कई बार, है ना। अउ बताओ आप मन हा। डीके साहू, आव का खाए बर? हव, आ ना खाए बर। टिकली मन हा ओमे गिरे होई, देख। चांटी एल करत चावत हे। चांटी मन तो चावत हे। रायपुर से कौन सा गांव के हैं? गांव का नाम चंपारण। बाद में बात करूंगा, अभी काम करत हो। हो, काम ज्यादा जरूरी है, काम करो। संगवारी हो, जल्दी जल्दी जुड़ो लाइव वीडियो में। थोड़ा देर बस अउ रहूं मैं हा, 10 मिनट, 10 मिनट नहीं, 8 मिनट। आज मजा नहीं आते, काकरो कमेंट नहीं आत ना, तो बिल्कुल भी मतलब अच्छा नहीं लगत ज्यादा। संगवारी मन कमेंट करत रहते ना, अब रिप्लाई करत रहबे ना, तब मजा आथे। इतना सारा कमेंट आथे, जब पढ़ घलो नहीं पाबे नहीं, धर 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 धर, तब मजा आथे। वैसने में ना बिल्कुल अच्छा नहीं लागे। तो कमेंट आथे ना ज्यादा ज्यादा, तब ठीक लगथे। और ज्यादा झन संगवारी मन तो आज जुड़त घलोक नहीं है, तो ओखर कारण से मैं हा आज थोड़ा से बस आहूँ लाइव, ओकर बाद जो है बंद करूँ। के बजे संगवारी हो? 12:50 हो गए, 1 बजे मैं बंद करूँ लाइव वीडियो, है ना। तो जल्दी जल्दी से आप मन ह कमेंट करो, बताओ गांव का नाम बताइए। बताओ ना संगवारी हो, अभी एकदम से गांव का नाम ला नहीं बता सको, है ना। गाना सुना देता, गाना सुनाओ, का गाना सुनाओ बता। अभी ठीक लगी संगवारी हो, ऐसने लाइव वीडियो में बने रहो, आप मन ह जुड़े रहो। और नवा संगवारी मन चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो। गोमती, हाँ। का बोलत हो संगवारी हो आप मन ह? डीके, सावन वाला गाना, सावन वाला गाना, का गाना बता ना लेना। गोमती के, मैं गोमती के गाँव, का बोलत हो समझ में नहीं आते। अउ बता। अब संगवारी मोर ना एकदम ज्यादा बिजी हो जाथे सुबह का ना, मैं मोर टाइम ही नहीं है। आज 12 बजे मैं खाना खाऊँ, एकदम जल्दी से खाना खाऊँ, तुरंत लाइव आहूँ। और खास कर ना मैं ना मोर आवाज़े नहीं आत रहिस ना, ओकर कारण से पूरा चौपट हो गया मोर लाइव वीडियो। बहुत झन जुड़ गए रहिस अभी शुरू में, है ना, तो ओकर कारण से बार बार मोला चार बार बंद करे पड़िस, ऐसे करके बतात हूँ ना लाइव वीडियो ला, तब जाके मैं हाँ फिर से लाइव आहूँ। तब सोचे रहे हूँ आखिरी बार है, ओकर बाद आप भी नहीं करे से। मोर मोबाइल पता नहीं म्यूट में भी रहिस, फिर भी आवाज़ ही नहीं आत रहिस, ओकरे कारण से ज़्यादा दिमाग खराब हो गया। मोला नहीं आ संगवारी भोजपुरी सॉन्ग, एक ठोक बस आथे मोला भोजपुरी सॉन्ग, वो मस्त लगथे मोला, एक नंबर लगथे वो गाना हा। ओ हा टूरा रिक्शा वाला में खैर शायद वो गाना हा, एकदम प्यारा लगथे मोला गाना सबसे अच्छा हो। अउ कभी तो भोजपुरी सॉन्ग मोला आबे नहीं करे। अब एक ठोक ये वाला आथे, का कथे, अभी रील बना रहे हूँ, याद नहीं आथे। बढ़िया है, तोर घर के मन सब सपोर्ट करथे? मोर घर के मन सब सपोर्ट करथे। हव, सब तो नहीं करे, लेकिन खैर, मोर माँ, मोर भाई मन बस ला दिक्कत नहीं है, मैं वीडियो बनाथों, बाकी तो मोर कोई हेच नहीं है, करे चाहे मत करे सपोर्ट। और पापा भी जाने नहीं मोर वीडियो, जानत होही, लेकिन कुछ नहीं कहा, वो एकदम से नहीं बताओ कि मैं वीडियो बनाथों ऐसे करके। अब वैसे मोर घर के मन मोला कोई सपोर्ट नहीं करे भाई, तभो ले मैं, मतलब अभी अभी थोड़ा करथे, मतलब कैसे बताऊँ, वीडियो के बारे में मन कोई बातेच नहीं करे मोर घर में। अब मोर भाई मन कोई करे हेबे, मोर दोनों भाई मन तो खैर मोला सब फुल सपोर्ट करथे वीडियो बनाथे त। अउ मोर अउ हेबे ना, बाकी भाई मन ते मन ह ज़्यादा वीडियो वगैरह बना देथे त चिल्ला देथे, मत बना अइसे करके। तो खैर माँ सपोर्ट करत हे, मोर भाई मन सपोर्ट करत, मतलब सपोर्ट के मतलब कुछ नहीं बोले, वीडियो वगैरह बनात हे त अउ का चाहिए दुनिया, मतलब अउ कोई सपोर्ट करे चाहे मत करे, अउ बस आप मन सपोर्ट करत रहा, फिर अउ काकरो जरूरत नहीं सपोर्ट के, है ना। मैं देखे हूँ हरेली वाला वीडियो, अच्छा। भनपुरी गाँव जानथस का रायपुर के? नहीं जानो मैं तो। Thank you Sunil Singh, देखे करो आप मन वीडियो ला, है ना। तो नवा संगवारी मन जे मन चैनल में नवा हो ते मन सब्सक्राइब कर लो। संगवारी, एक ठो भोजपुरी सॉन्ग टूरा रिक्शा वाला में करे साथ, हाँ, ओकरे, वही पिक्चर के रे, एकदम अच्छा लगथे वो वाला गाना। हाँ, का बोलथे, फिर कभी सुनाहूँ, ठीक है, अभी नहीं सुना सकों, अभी थोड़ा सा तबीयत ठीक नहीं लगा। अउ जल्दी जल्दी कमेंट करो संगवारी हो, कमेंट ही नहीं करत हो, फॉलो कर दो हमें भी कहात। साहू हो। गाना तो कहाथे, अभी भुला गे हूँ गाना, मतलब याद है लेकिन पूरा याद नहीं है ना, मिस्टेक हो जाही तेकर कारण से। अच्छा जब अउ देखो मोर आँख ला कैसे दिखत हे, एकदम अजीब दिखत, सर्दी धरे ना, ओकर कारण से गाना ना कुछ गाए के मन नहीं करे। राम राम जय जोहार बहन रितेश यादव, राम राम जय जोहार भाई, का करत हस? सब बढ़िया रितेश भाई। ओ वाला संगवारी हो, थोड़ा सुना देथों आप मन ला, है ना, सुन लूहू अगर थोड़ा बतात हो, फिर यूट्यूब से सुन लूहू वाला गाना। मोर भोजपुरी के ना एक ठो मैं रील बनाते गाना अच्छा लगथे, अउ अभी जो बता देते गाना वाला, संगे संगे रही जैसे चांद या सितारा, नदिया के साथ नाही छोड़ब किनारा। अतनी बस ला बता सकते हो, अभी गाए के मूड में नहीं है, अच्छा नहीं लगत। टाटीबंध जानते हो रायपुर के? हाँ, जानथों ना टाटीबंध ला। कैसे हो गीता संगवारी हो? जिंदगी में अइला तू बहार बन के, दिलवा म रहिबे हमरा प्यार बन के। ठीक हो बहन, ते बता। मैं भी ठीक हूँ भाई, थोड़ा सर्दी अउ बढ़ गए हैं, अजीब लगत हे एकदम, बाकी मैं भी ठीक ही हूँ। नवा संगवारी मन चैनल सब्सक्राइब कर दो और वीडियो लाइक कर दो संगवारी हो। लाइव वीडियो रखथन अतनी दूरिहा, मिलबो नया वीडियो के साथ। 2 मिनट बस अउ रहूँ संगवारी हो लाइव, ओकर बाद मैं अब बंद करूँ। जगन्नाथ ले लाए हे का तो टी शर्ट? हव, पहिने हस तेला, हव, हव, ये देखो जगन्नाथ भगवान। हाँ, पापा मन गइस त मोर भाई बर लाइस हे, मोर बर तो दूसरा लाए पिंक वाला। तो एला भी मैं इच्छा कब्जा कर ले संगवारी हो, मोला अच्छा लगथे टी शर्ट मन ह, बहुत प्यारा लगथे। तोर पापा हा, हाँ, मोर पापा लाए हे जगन्नाथ से। जगन्नाथ से मोर भाई बर लाइस खैर एला पापा हा, मोर भाई बर लाइस, मतलब पापा अपन बर लाए रिसे। ओखर बाद ओ हा भाई अइसे करके मुकेश ला, ते पहिनबे रे अइसे करके मुकेश ला दे दिस मोर भाई ला। त ओकर कर ले मैं छीन ले कि मैं पहिनूं अइसे करके, तेला मैं इच्छा पहिनत हूँ। तेरे आगे कैसे शकल में कितनी है तू। का बोलत हे भाई, मोर समझ में नहीं आय, अतना बस समझ में आइसे कि थोड़ा बहुत तारीफ करे तैसे लगत हे, पता नहीं का बोलत हस ते। एक दिन बहुत आगे जाएगा मेरा, अगर तारीफ करत हो तो बहुत बहुत धन्यवाद, बहुत आगे जाओगे ऐसे करके मैं बोलत हो, बस ओकर लिए भी बहुत बहुत धन्यवाद। मैं टाटीबंध से। अच्छा, कहाँ घूमने, क्या घूमने आया है क्या, का बोलते संगवारी? अच्छा से कमेंट करे कर, समझ में नहीं आय कई बार के। ये दाई राधा मासी जी लाइव नहीं आती का बहन, का होगे रिहिस ओकर यहाँ? ओकर दादी है ना, खतम होगे शायद राधा दी के। शायरी बोलत हस, का बोले बहन, ए, दीदी, आप मन डिलीट कर देव कमेंट ला। हाँ, ओकर दादी खतम हो गई ना, ओकर कारण से वो दी हा अभी बीच में लाइवे नहीं आत हे। मैं पूरा ओकर लाइव वीडियो वॉच करे रहे हूँ ना, बाद में देखे रहे हूँ, दी के वीडियो में देखथूँ तब मोला पता चलिस हे, बता रहिस हे, है ना। तो तब जाने में भी मैं खुद नहीं जानत रहे हूँ, मैं कमेंट भी करे रहे हूँ दी ला कि लाइव कैसे नहीं आता दी ऐसे करके, और वीडियो वगैरह भी नहीं डाले थे ऐसे करके कमेंट करे हूँ ना, तो कमेंट के तो रिप्लाई नहीं करिस दी हा, वैसे हर कमेंट के रिप्लाई करथे। हाँ। तो नहीं करे रहिस हे। ओ दी हा तो व्लॉग वीडियो बनाए नहीं, सिर्फ लाइव आथे और शॉर्ट वीडियो बस बनाथे। ओखर से भी बहुत दिन हो गए, बातचीत कुछ नहीं होए दी से। ये वीडियो डालबे, रक्षाबंधन के वीडियो डालबे? हाँ, डालहूँ रक्षाबंधन के वीडियो। और हल षष्ठी के भी वीडियो डालहूँ, पिछले साल भी डाले रहे हूँ। अउ का बोलथे, अभी का का हे, कृष्ण जन्माष्टमी आही, ओकरो वीडियो डालहूँ, जो भी आही तेकर मन के वीडियो डालहूँ, ठीक है। तेरे लिए अच्छा, रैप गाना, रैप गाना गाहस। अच्छा, धन्यवाद। भाई, आप रिप्लाई नहीं कर रहे मेरे कमेंट का। सुनील सिंह, मैं आप मन के कमेंट के रिप्लाई करत हूँ, मोर पास आते नहीं है। ये वाला तो बोले हूँ भाई, धन्यवाद ऐसे करके, मैं देखे हूँ हरेली वाला वीडियो ऐसे करके बोले ना आप मन, हाँ, तो धन्यवाद ऐसे करके बोले हूँ भाई, कमेंट के रिप्लाई करत हूँ मैं, हाँ। और ओकर बाद तो कोई कमेंट नहीं करे भाई, है ना, नहीं आए कमेंट मोर करा। कमेंट आथे ना तो मैं बिल्कुल रिप्लाई करथों। मैं खुद देखथों कि संगवारी मन कमेंट करे ऐसे करके, तो ऐसे मत सोचे करो। एक आध बार, कई बार मिस्टेक भी होथे, है ना, जेकर कारण से कई बार कमेंट दिखे नहीं, हाइड हो जाथे या फिर कुछ, तो वैसने मत सोचे करो कि कमेंट के रिप्लाई नहीं करते ऐसे करके। हाँ, हाँ। का कमेंट कर रहे भाई, कौन सा कमेंट के बात करत हो आप मन? सुनील सिंह, बताओ। संगवारी हो, वीडियो लाइक कर दू आप मन, हाँ, लाइक नहीं करो है ना, तो लाइक कर दे करो, वीडियो देखत हो ता। देखा तो भाई, अब का कमेंट करिस तेला, गुड आफ्टरनून करके करिस, अउ तो करिस नहीं है भाई, मोर पास कोई कमेंटे नहीं आए हैं। चलो संगवारी हो, अतकी दूरिहा रखथन आज के लाइव वीडियो, मिलथन नया लाइव वीडियो के साथ। मतलब व्लॉग तो बनाए नहीं मैं, हो सके तो कल डालूँ अगर एडिट करूँ तो, या तो फिर नहीं डालूँ वीडियो ला। अउ जो है, कल आहूँ मैं, हाँ, 12 बजे कोशिश करथों संगवारी, लेकिन सुबह कन बहुत ज़्यादा बिजी हो जाथे, थोड़ा से लेट हो जाही, लेकिन आहूँ कल मैं हा लाइव, है ना। तो कल जुड़हूँ आप मन लाइव वीडियो में, थोड़ा सा तबीयत भी मोर अच्छा नहीं लगत है। तो मिलथन न। टोमिन साहू, हाय, हेलो, कैसे हो आप मन हा? सब बढ़िया? खाना पीना हो गे? मौसम कैसे आप मन साइड के? थोड़ा सा बात कर लेथों मोर संगवारी मन ला, इग्नोर तो नहीं कर सकों ना कोई ला। जल्दी से कमेंट करो आप मन, हाँ। संगवारी, जे मन मोर इंस्टा में फॉलो नहीं करे, तो मन इंस्टा में फॉलो कर लू, पायल साहू 2059 ऐसे करके अबाउट में हेवे, डिस्क्रिप्शन में है मोर इंस्टा के लिंक है, तो वहाँ से आप मन जाके देख लू और कमेंट कर लू, मतलब फॉलो कर दू और कमेंट भी करू, ठीक है। सब बढ़िया हन? अच्छा, बढ़िया। अच्छे काम करते रहिए, चाहे लोग तारीफ करें या ना करें, आधी से ज़्यादा दुनिया सोती रहती है, सूरज फिर भी उगता है। हाँ, सही बात बोलेस, एकदम सही बात बोलेस भाई। कैसा भी वीडियो बनाओ, वीडियो ही बनाते रहना, मुझे अच्छा ही लगता है। आप भेज सकते हैं। चेहरा भी अच्छा नहीं दिख रहा है, लेकिन जब वीडियो बनाते हो चमकते हैं। चेहरा अच्छा नहीं दिखत का थस मोर तो भाई, जैसे हूँ वैसे दिखत हूँ, है ना, वीडियो मन भी जैसे वैसे अच्छे दिखथों। धन्यवाद कि आप मन मोला सपोर्ट करथो, मोर वीडियो देखथो, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद डीके। क्या चमकते हैं। धन्यवाद भी, जो भी बोलत हो आप मन ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद, है ना। अब जैसे हो वैसे दिखूं भाई, है ना, वैसे शकल में का रखे हे, इंसान के काम देखे जाथे ओकर, है ना। अउ बताओ फिर। डीके हाय हेलो भाई, हाँ पढ़तेच हों तोरेच कमेंट ला। शकल में का रखे भाई, शकल कभी सुंदर दिखथे तो कभी सुंदर नहीं दिखे। सब बढ़िया थे, याद में रहते रहते का व्लॉग वीडियो बनाए तो बात करते। का बोलते भाई, समझ में नहीं आ डीके आप मन, है ना। सब बढ़िया, तेरा ही याद रहते हैं, वीडियो आए तो बात करते हैं। का बोलते ढंग से समझ में नहीं आया आप मन के कमेंट है, तो थोड़ा क्लियरली कमेंट करे करो, है ना, ताकि मोला भी समझ में आ सके। राजेश कुमार सिन्हा, जय श्री राम, जय श्री राम। का बोलत हस डीके, अच्छा से बोल, है ना। पंकज प्रजापति, हाय जी, हेलो। सर्दी धरे संगवारी हो, एकदम अजीब लग रहा है मेरे को। आँख मन पूरा लाल। हो गया खाना? हाव, हो गया खाना। आप मन के हो गया खाना पीना? कहाँ से हो जी? रायपुर जिला से जी। आप मन कहाँ से हो? का साग खाए हस? मैं खाए हों पत्ता गोभी और आलू की चटनी। आज क्या सब्जी खाए हो? पत्ता गोभी आलू की चटनी खाए मैं ह। आप मन का सब्जी खाए हो? राजेश कुमार सिन्हा। लाइव वीडियो बस बंद करहूँ इसे करके सोचत रहे हों, फिर कमेंट आइस मोर संगवारी मन के, तो रिप्लाई करत हों। अउ सब बढ़िया? राजेश कुमार भाई, सुनील भाई, आप मन ह का सब्जी खाए हो? मैं दाल मुनगा। अच्छा संगवारी हो, नवा संगवारी मन जरूर से चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो। तो संगवारी हो, चलो मिलथन, कल मिलहूँ संगवारी हो आप मन से, है ना, 12 बजे लाइव आहूँ मैं ह। थोड़ा सा लेट हो सकथे, काबर कि मैं थोड़ा बिजी रहता हूँ ना सुबह कन, थोड़ा नहीं, बहुत ज़्यादा। तो चलो नया लाइव वीडियो के साथ मिलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो लाइक कर दू, नवा संगवारी मन ह जुड़े हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू, वीडियो मन ला देखो संगवारी, सपोर्ट बनाए रखो, है ना। तो bye bye, good bye, good bye नहीं बोलो, बाय बाय।